सेवालाल सवार 2 तारीखेन नवरात्र दसरारो शुभ मुहूर्ते पर सारी महाराष्ट्र माई बंजारा समाजेरे आरक्षणेर मुद्दा लेताणी आपण हर जिल्हा जिल्हा माई मोटो मोटो संघटना हेताणी वतारे छा। वो सारू आज शेवटेर पोहरादेवीरे पवित्र स्थाने पर से मार ऑल बंजारा समाजेर से कर्मचारी, से संघटना, से डॉक्टर, इंजीनियर, वकील, से जतराई काही हमार गोर भाई छ, तम दसरारे शुभ मुहूर्ते पर पोहरादेवीन आताणी आपण आंगे जे दिशा छ, ओर विचार करे सारू आपण सेवेन उपस्थित रेणो। संपूर्ण सकल बंजारा समाजेन पोहरादेवी गडेती सेन आवाहन करूचू। धर्मगुरु कबीरदास महाराज देवस्थान पोहरादेवी आवाहन करूचू क जे अब आरक्षणे बाबत जे आपण बंजारा समाजेरो पूर्ण महाराष्ट्र भरेम जे जन आंदोलन चालरो छ, तो ई जन आंदोलन एक दिशा ठरायरो पोहरादेवी गडेर संपूर्ण धर्मगुरु सुनीलजी महाराज, धर्मगुरु जितेंद्रजी महाराज, धर्मगुरु बाबूसिंगजी महाराज, धर्मगुरु यशवंतजी महाराज, धर्मगुरु रायसिंगजी महाराज आपणेन दिशा ठरायेर छ। का कतो अब हम देखरे छा मराठवाडाम जाताणीन हम ओत स्वतः से हजर छा। कती सुनील महाराज छ, कती जितेंद्र महाराज छ, कती बाबूसिंग महाराज छ, कती रायसिंग महाराज छ। तो हमेन जरा एमाई गडबड दिकारी छ, काही संघटना जे काही मंडळी छ, तो ये मंडळी जरा ये कार्यक्रमेम गडबड कररी छ, तो येरे सारू पोहरागडेन आपण दसरा मेळावा 2 तारीखेन ठरा मेले छा, तो वरे सारू संपूर्ण संघटनार अध्यक्ष, पदाधिकारी आणि आपण बंजारा समाजेर जे आजी माजी आमदार छ, खासदार छ, काही आपण मंत्री छ, तो सेन वेळेमेती वेळ काढताणीन दिशा ठराय सारू पोहरागडेम 2 तारीखेन आपणेन सेन आयेर छ। आणि आतेती जे संदेश जाय देशेम, महाराष्ट्रेमच कोनी तो पूर्ण देशेम आतेती संदेश देर छ, दिशा ठरायेर छ, वरे सारू आपण से आत आणो, आस मार सेन आव्हान छ आणि नम्र विनंती छ। सेन मारो जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल। समस्त संपूर्ण राज्यमय से गोर बंजारा भाईन पोहरागडेती म जाहीर आवाहन करूचू। आपण संपूर्ण राज्यमय गोर बंजारा समाजेन एसटीर आरक्षण मळाय करता जागोजागी मोठे मोठे आंदोलन विये, एर करता से गोर बंजारा समाजेर अभिनंदन करूचू। अब आपणो आरक्षणेर मोर्चा आणि आरक्षणेर से वाता आपण अंतिम टप्पामा आमेली छ। अब संपूर्ण राज्यमय जे आंदोलन चालू छ, जे आरक्षणेविषयी घडामोडी चालू छ, ओमाई काहीसेक संघटनावाळ लोक से गडबड कररे छ। आणि आपणे आपणे मनेती कोई समिती तयार करन काही बी करते हिंडच, कतेरी कार्यक्रम हायजॅक कररे छ, कोई कती वर्गणी करतो हिंडरो छ, ये सारी वात बंद करे करता, से समितीन एक जाग एक मोठ समिती करे करता आयवाळे 2 तारीखेन पोहरागडेम दसरा मेळावार आयोजन करेम आयच। धर्मगुरु बाबूसिंग महाराजेर उपस्थितीमाई, से धर्मगुरु से महाराजेर उपस्थितीमाई समाजेर से मंत्री, आमदार, माजी आमदार, खासदार, से संघटनार प्रमुख लोक आणि आरक्षण समिती, आरक्षणे पर काम करेवाळ से तज्ञ लोकुन पोहरागडेम सेन आयवाळे 2 तारीखेन 1 वाजता आयेर छ। जय सेवालाल। संपूर्ण राज्यमाईर मार गोर बंजारा बांधवेन म पोहरादेवी धर्मपीठे परती नम्र आव्हान करूचू। 2 तारीख दसरा परमेदन छ। ये दसरा निमित्तेती आपण कोई भी शुभ काम कराचा, जना बापू याडीर आशीर्वाद लेन आपण शुभ काम कराचा, तो दसरा निमित्तेती ये पावन भूमी पर एसटीर आरक्षण बंजारा समाजेन मळणो येर वास हम से धर्मगुरु वेन एक सभार आयोजन कर मेले छा। ये बैठकी वास दसरा निमित्तेती 2 तारीखेन 1 वाजता पोहरादेवीन से बंजारा समाजेर समाजसेवक, नेता, मंत्री, माजी मंत्री, खासदार, आमदार, साहित्यिक, Doctors, engineers, गावण्या ये सेवेन उपस्थित रेणो, आसो म पोहरादेवी परती आव्हान करू छू। जय सेवालाल। जय सेवालाल। म यशवंत महाराज उमरीगडेती आपण से महाराष्ट्र अधिकारी, पदाधिकारी, संपूर्ण नायक, कारभारी, डाय साणेन आव्हान करू छू उमरीगडेती की आयेवाळ 2 तारखेन दसरा निमित्त आपण समाजेर आरक्षण संदर्भे एक मीटिंग वेवा छ। तो 2 तारखेन 1 वाजता ठीक पोहरादेवी बापूर मंदिरे पर आपण संपूर्ण समाजेर आदर्श लोक तमेन म कळकळे विनंती करू छू की 2 तारखेन तम 1.5 घंटा सारू का 1 घंटा सारू का आताणी आपण से सहभागी वेताणी आणि वो मीटिंग सहभागी वेचो, वो आपण संपूर्ण महाराष्ट्र गोरभाईन मार आव्हान करू छू। जय सेवालाल, जय जेतालाल, जय सेवालाल।